मुख्यमंत्री भूपेश बघेल रमजान के दिहिस मुबारकबाद। रमजान ल बताइस नेकी, रहमत अउ बरकत के महीना। जेल म बंद निलंबित आईपीएस जीपी सिंह ल मिलत हे वीआईपी ट्रीटमेंट। वॉच टावर के सेकंड फ्लोर म आराम से टीवी देखत जीपी सिंह के आघू आइस मामला। ड्यूटी इंचार्ज समेत तीन लोगन ल करे गइस निलंबित। खैरागढ़ उपचुनाव म जीत बर कांग्रेस नइ छोड़ना चाहत हे कोनो कसर। पीसीसी चीफ मोहन मरकाम आम जनता के बीच जनसभा कर गिनाइस कांग्रेस सरकार के उपलब्धि। कांग्रेस म वोट देहे बर करिस अपील। भिलाई वैशाली नगर निवासी वार्ड पार्षद के घर जल के होइस राख। शॉर्ट सर्किट ल माने जावत हे आगी के कारण। आगी लगे ले पार्षद ल होइस लाखों के नुकसान। बालोद के गांव-गांव म आराम से घूमत दिखत हे दंतैल हाथी। मुजाल गोंदी गांव के गली म चहलकदमी करत आइस नजर। जंगल भीतर खदेड़े म वन अमला रहिस नाकाम। लोगन के बीच दहशत के माहौल। विधानसभा म उठे बीज घोटाला के जांच बर टीम होइस गठित। विधानसभा अध्यक्ष जांच करे के देहे रहिस आदेश। पांच विधायक के जांच दल करही बीज घोटाला के जांच। सरस्वती योजना के तहत मिलइया निःशुल्क साइकिल के एवज म छात्रा मन ले 100-100 रुपया के करे गइस वसूली। स्कूल के प्रिंसिपल छात्रा मन संग करे हे पइसा के मांग। बस्तर पहुंचे मुखिया भूपेश बघेल पत्रकार मन संग चर्चा करत हुए वनकर्मी मन के हड़ताल ल बताइस गलत। कहिस, गर्मी के समय जंगल म आगी लगे से रोके बर वनकर्मी मन के होथे जरूरत। अउ रायगढ़ म भाजपा जिला अध्यक्ष ऊपर छेड़छाड़ के आरोप लगइया महिला कार्यकर्ता ऊपर भाजपा पार्टी करिस कार्रवाई। अनुशंसनात्मक कार्रवाई करत हुए महिला कार्यकर्ता ल भाजपा ले करे गइस निष्कासित। हिंदू नववर्ष के उपलक्ष्य म सुहेला नगर के युवक मन राम जानकी के झांकी के संग नगर म निकालिस भव्य शोभा यात्रा। बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय सेवक संघ, स्थानीय संगठन, विभिन्न युवक मन के समिति अउ नगरवासी मन ह शोभा यात्रा ल सतबहनिया मंदिर म पूजा अर्चना करके ढोल नगाड़ा अउ आतिशबाजी के संग नगर म यात्रा निकालिन। गली घुसे के बेरा म शोभा यात्रा के जगह-जगह श्रद्धालु मन दिया जला के, रंग गुलाल लगा के, फटाका फोड़ के करिस स्वागत। बलौदाबाजार सुहेला क्षेत्र के लोहारी गांव के प्रकाश बहपकड़िया द्वारा पुलिस म नौकरी लगाए के नांव म अवैध पैसा के वसूली करे जाए के मामला आइस आघू। आरोपी ऊपर 420 धारा के तहत पुलिस करिस कार्रवाई। बता दन, कोरबा के बालक दास घृतलहरे अउ दू अन्य अमित देवांगन अउ राजेश धुरी द्वारा सुहेला पुलिस थाना म 20 जनवरी के रिपोर्ट लिखाए रहिस के लोहारी के प्रकाश बहपकड़िया ह पुलिस म नौकरी लगाहूं कहिके पइसा वसूली करे रहिस, न तो नौकरी लगाइस अउ न ही पइसा ल करिस वापिस। बिलासपुर सीपत क्षेत्र म धूमधाम अउ उत्साह से मनिस चैत्र शुक्ल प्रतिपदा के परब। हिंदू नववर्ष म कुली ले झलमला तक निकाले गइस भव्य शोभा यात्रा। शोभा यात्रा के जगह-जगह फटाका, फूल माला के संग होइस जोरदार स्वागत। सीपत नगर होइस भगवामय। भगवा ध्वज लहरात जय घोष के संग युवा मन म दिखिस जबरदस्त उत्साह। राम दरबार के मनमोहक झांकी बनिस आकर्षण के केंद्र। क्षेत्र के सबो सनातन समाज के लोगन होइस शामिल। खैरागढ़ उपचुनाव म जीत बर कोनो पार्टी नइ छोड़त हे कसर, हर पार्टी करत हे अपन जीत के दावा। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह जीत के दावा करत हुए कहिस, खैरागढ़ म भाजपा के बने हे माहौल, कांग्रेस मुक्त छत्तीसगढ़ के लोगन मन बना लिए हे अपन मन। राजनांदगांव म ग्रामीण बैंक के चपरासी अपन घर म फांसी लगा के करिस खुदकुशी। सुसाइड नोट म काम के बहुत दबाव के कारण फांसी लगा खुदकुशी करे जाए के करे हे उल्लेख। प्रदेश म कला संकाय के शिक्षक मन के भर्ती के मांग ल लेके होवइया हे प्रदेश व्यापी आंदोलन। बीएड डीएड संघ द्वारा 6 अप्रैल के प्रदेश व्यापी हड़ताल करे जाए के लिए गए हे फैसला। बिलासपुर सीपत के शासकीय पूर्व माध्यमिक शाला नवाडीह म जोन स्तरीय शिक्षक प्रशिक्षण होइस संपन्न। हाई अउ हायर सेकेंडरी स्कूल के 77 शिक्षक शिक्षिका मन प्रशिक्षण म होइन शामिल। भाषा अउ गणित के मूलभूत दक्षता प्राप्त करे जाए सहित विभिन्न विषय म देहे गई जानकारी। लइका मन के काबिलियत म विश्वास रखत हुए ओमन ल सीखे बर अवसर देहे जाए के करे गइस अपील। बिलासपुर सीपत के धनिया म स्वर्गीय राजकुमार साहू के पुण्य स्मृति म होवत संगीतमय श्रीमद् भागवत कथा कलश अउ शोभा यात्रा के संग होइस भागवत के शुरुआत। शुक अउ कपिल चरित्र के कथा के बाद होइस श्रद्धांजलि संध्या। कथा श्रवण करे बर श्रद्धालु मन के उमड़िस भीड़। बरमकेला सारंगढ़ मार्ग म ट्रक के ठोकर मारे ले बाइक सवार तीन युवक मन के घटना स्थल म ही होइस मौत। माझा जंगल म कोहनी निवान मोड़ करा होइस हादसा। मृतक मन के नीलांबर बरिहा, दीनबंधु बरिहा अउ चंद्रसेन चौहान के रूप म करे गइस पहिचान। किडनी बीमारी ले पीड़ित एक अउ व्यक्ति के सुपेबेड़ा म होइस मौत। 47 बछर के पुरंदर के बीमारी के कारण गइस जान। अब तक 78 लोगन के हो चुके हे मौत। हिंदू नववर्ष के अवसर म जय श्री राम के नारा ले गूंज उठिस कोरबा। हिंदू क्रांति सेना के बैनर तले सीतामढ़ी राम जानकी मंदिर ले पुराना बस स्टैंड, टीपी नगर चौक ले कोसाबाड़ी चौक निकाले गइस भव्य शोभा यात्रा। यातायात व्यवस्था ल संभाले बर एसपी भोजराम पटेल द्वारा पुलिस बल के करे गए रहिस पर्याप्त व्यवस्था। कोरबा म शराब दुकान ल हटाए जाए के मांग ल लेके डटे हुए हे सिख समाज के लोगन। आंदोलन ल आम आदमी पार्टी अउ मुस्लिम समुदाय के लोगन मन घलव दिहिस समर्थन। समर्थन करे बर पहुंचे पार्टी कार्यकर्ता अउ वक्ता मन के कहना हे कि जिला प्रशासन शराब भट्टी ल हटाए म कोई रुचि नइ लेवत हे। जनहित म काम न करके शराब दुकान ल खोलवाए जाए के बात म अड़े हुए हे। मतलब साफ हे के आर-पार के लड़ाई लड़े बर मजबूर करत हे। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।